नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज आपने बात सुणाऊं राजा और कुम्हार री। तो बहुत ही अच्छी बात है, कुम्हार राजा रा प्राण कीकर बसाया। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो, पूरी श्रवण करजो। चैनल माथे पहली बार पधारे हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। देखो दोस्तों, इण दुनिया रे मो कई बड़ा बड़ा राजा हुआ और कई बड़ा बड़ा बादशाह हुआ, लेकिन घमंड, अभिमान किणो ही नहीं चले। भले मिनख कह्यो है, अभिमान से जात है राज तेज और वंश, तीनों ताला दे गया रावण कैरव कंस। अभिमान ऊं मोटा मोटा योद्धा हा, जका हाको करता धरती धूजती, वे भी इण दुनिया ने छोड़ सिकंदर जैड़ा वे भी गया। मोटी बांधता पाग झरोके झांकता, तुरिया तेज हजार और सोवटा डाकता। लारे सड़ती उनके फौज नगारा बाजता, अरे वा जिंद उनको खा गया काल ज्यों शेरों ज्यों गाजता। वांने ओ काल गटक गयो, यानी वांने काल ले लीलो, यो खाई गयो। तो एक राजा हा, राजा ने बहुत बड़ो अभिमान हो। अभिमानवश राजा आपरी प्रजा ने, आपरे नौकर चाकरों ने, हाली बालदियों ने पूछता, है कोई दुनिया रे मो म्हारे जैड़ो कोई राजा? तो उण सब नौकर चाकरों ने मजदूरी जको रोजगार मिलतो राजा हूं मिलतो। कह्यो महाराज हुक्म, इण दुनिया में आपरे जैड़ा राजा तो धरती माथे है ही नहीं। कदे ही राजा पूछे, आपणे नगरी जैड़ी कोई नगरी इण दुनिया में है कठी धरती माथे? के नहीं महाराज, आपरे नगरी जैड़ी तो इण दुनिया में कोई नगरी है ही नहीं। अब रोज यूं राजा री प्रशंसा करे, होबा करे, अन राजा ने वा होबा बहुत ही बढ़िया लागे। राजा री होबा करे, जणो राजा ने अच्छी लागण ढूकी, तो राजा वांने हर रोज हेंगों ने पूछणो शुरू कर दियो। पर कहे नी, सबों री बुद्धि बराबर को वे नी, किणने तो कासरी जित्ती बुद्धि वे, किणने मतीरे जित्ती वे, काळींगे जित्ती वे। एक दिन राजा रो दरबार लागोड़ो हो। उण टाइम में राजा रे दरबार में सब आप जाणो, पूरी सभा बैठी। उण सभा रे में संतरी मंत्री सब विराजमान है। और राजा एक दिन पूछ्यो, इण दुनिया रे मो आपणी नगरी जैड़ी कोई नगरी है और म्हारे जैड़ो कोई राजा है? इतनी बात करी, अन कोई एक आदमी आप जाणो लारे बैठे बैठे हाथ खड़ो कर दियो। और उण हाथ खड़ो करन कह्यो, बिल्कुल राजा, इण दुनिया में भला भली है। आप जाणो, अरे कई इण दुनिया रे माथे बड़ा बड़ा राजा हुआ, बे लेन की नहीं गया। आप हूं बड़ा बड़ा तो कई हुआ है और है भी। राजा उणने सभा रे बीच में लायो, क्योंकि दूसरे री होबा राजा ने अच्छी नहीं लागती। राजा ने बढ़िया लागती राजा री खुद री प्रशंसा। अगर राजा री आपरी प्रशंसा करो तो राजा ने बढ़िया लागे, और दूसरे री प्रशंसा करो तो राजा ने बिल्कुल मोड़ी लागे। राजा कह्यो, बताओ एड़ो कुण राजा है जको मैं हूं बेहतर है? थाने तो पगार, रोजगार इण नगरी हूं मिले, फिर भी थे बीजे रा गीत गाओ। कह्यो महाराज, अपणे पड़ोसी राज्य है, वे राजा आप हूं ही बेहतर है। उठे कानून, कायदा सब इतना बढ़िया है, इतना बढ़िया है, अपणे अठे तो आप जाणो की नहीं है। कहे उण नगरी माथे हमलो कर दो, उण नगरी माथे हमलो करो और वो राज्य है जको मिट्टी में मिला दो, अपणे गुलाम बणा दो। राजा रा कोई छह ता मंत्री हा, उण मंत्रियों कह्यो, महाराज, आप जाणो आप ही सुख री रोटी खाओ, वे भी सुख री रोटी खावे। अन सुख री रोटी खावता खावता आटो आटो क्यों लड़ीजो? आ धरती किणी हाथे हाली कोनी। वांरे जित्ती भों में अधिकार है उठे वे राज करे, आपरो जित्ती भों में अधिकार है उठे आप राज करो। व्यर्थ और जंग मत छेड़ो, लड़ाई झगड़ो मत छेड़ो। जो उधारी राड़ लेवे है नी, उणने जिंदगी रे में कदी सुख नहीं मिले। महाराज, म्हारो कहणो मान लो, अन किणने नीचो दिखावण रो प्रयास नहीं करणो, छोड़ो, लड़ाई झगड़ो नहीं करणो। पर राजा ने कुण समझावे? राजा कह्यो, कुण कहे न किणी बात, मैं ऊपर हूं तो ऊपर हूं। तो राजा रो कोई अच्छो मंत्री हो, कह्यो, महाराज आप ऊपर हो, आप हूं बड़ा वे नहीं है, आप बड़ा हो, लेकिन ओ जंग मत छेड़ो, लड़ाई झगड़ो मत करो। राजा कह्यो, इण नगरी रे मो 20 वर्ष हूं लगान 40 वर्ष रे मोय जिता भी युवा मोटियार वे नी, जको ने पूरो ने फौज में भर्ती कर दो। हालो। अब मंत्रियों ने ठा पड़्यो के बूढ़ा मिनखा पंच लोग आ, के अरे राजा रे होबा कर दी होती तो कईं जावतो। राजा ने आवड़ो दियो और 20 हूं लगान 40 तक कोई भी मोटियार वे जके ने युद्ध रे मो धकेले और अब युद्ध हारो, क्योंकि प्रयास ही को कियोड़ो है नी, कदी युद्ध रो अभ्यास ही नी कीनो, आपे जान लड़ाई झगड़ो करो, आपे व्यर्थ बिना मौत मारिया जाओ, एन पसे ही अपनी हलकी लागी। पर राजा नी मोन्या, एन राजा सब गांव रा जका अणजाण मिनखा जको ने कदी शस्त्र ही नी उठायो। किनी गेड़ी नी भाई, घर रे मो कोंदो काटणो वे तो थाली रे कोने हूं काटता। उण मिनखों ने आप जणो उण फौज रे मो भर्ती कर दिया और मोर्चो लगायो। जान सीमा रे माथे उण कागज भेज्यो कि कोई हेठा राजा वो तो मऊं लड़ने आओ। बे पड़ोसी राज्य रे जका भी राजा हा, बे विचार देख्यो रे, अपे तो कदी नोम ही को लियो नी, आज राजा अपने माथे हमलो करना है, कारण कईं? तो गलत तरीके हूं अगर कोई युद्ध छेड़्यो जावे, गलत तरीके हूं लड़ाई मोड़े नी, जणो हक रो मिनख होई और मिनख री मोनतो होई, उणे बेला हैंग पड़ी। तो पड़ोसी राज्य हा चौफेर जको हैंगो एकता करन राजा रा में युद्ध छेड़्यो। और राजा री नगरी रा जका भी वे 20 हूं 40 तक नया नया भर्ती करोड़िया बोने हैंग ठाओ। राजा अपने बिना मौत मराई। और राजा तो अभिमानी है, राजा रो अभिमान सूर सूर करने वास्ते अपन कईं करनो। अब राजा तो आपरे उण युद्ध रे मो गया नी, आपरे राजमहलों में, बोने हैंगो ने सीमा रे माथे युद्ध रे मो खड़ा कर दिया। पड़ोसी नगरी री जकी सेनाओं ही, दल बादल सीमाओं रे माथे खड़ो होयो। और उण राजा री सेना ही, घमंडी राजा री सेना है जको शस्त्र मेल परा हाथ खड़ा कर दिया, सरेंडर कर दियो। अब वो सरेंडर एक कोई अच्छो मंत्री हो उण करायो कि भाई सरेंडर कर दे तो खून खराबो नी वे, एक री जिंदगी नी जावे। और जे सरेंडर नी कियो तो लाखों री जिंदगी जाई, कौटा 100 अपरा मारी, 10 होम लड़न मारो, लेकिन नुकसान तो अपने घणो है। क्यों किनी व्यर्थ जिंदगी गमाओ, क्यों नदियों नाला है जो खून रा बहाओ। वो सरेंडर कियो, उण समय में होमला राजा उठे आया, पूछो ताछो कीनो, मंत्री सारी बात बता दी। और वह राजा कह्यो, मंत्री जी, और राजपाट राजा सही तरीके हूं करे तो राजा री जय, मोरे तो नी लेणो है, पण जंग छेड़ियो जणो मोने हमें तो खड़ो होणो पड़िए। आपरे शरीर री रक्षा रे वास्ते शस्त्र भी उठावणा पड़े। तो अब यूं करो, और राजपाट है जको आप सलावो, मोरे तो नी चाहिए, पण राजा ने मैं सजा जरूर देवो। और आप है जको अठे खड़ा रहो और मोरी फौज भेजो जको राजा ने बंदी बणा लाओ। अठीने पड़ोसी राज्य रा कोई सैनिक दौड़न राजा ने बंदी बणावणे वास्ते गया और बंदी बणा राजा ने, राजा री राणी सुनंदा और दो राजकुमारा श्याम और वीर, स्यारों ने लान आप जण उठे जको खड़ा किया। वे पड़ोसी राज्य रा राजा हा जको कह्यो, राजन, इतना दिन तो आप राजा, पण हमें आप राजा नहीं हो, क्योंकि आपने बहुत बड़ो अभिमान है। अरे अभिमान वालो सिर है, ओ आप जणो आभे हूं टकरावे, लेकिन जमीन माथूं जके पग अधर लिया है, उणने जको वो पड़तो ही पाणी नहीं मांगे। राजन, मैं चाहूं तो आपने मौत री सजा भी दे सकूं, लेकिन मैं नी चाहूं कि आपने मौत री सजा दूं। इण वास्ते एक मौको दूं, आप अठूं तुरंत ओ राज्य छोड़, एन अगर आपरो जीव रो भलो चावता वो, आपरे परिवार रो भलो चावता वो, तो हाथों हाथ निकल जाओ। जे अठूं नी निकलिया तो आपने मैं बंदी बणाऊं और कारागृह में बंद कर देऊं आपरे परिवार ने। राजा कह्यो, मैं बहुत बड़ी भूल कर दी, आ नगरी छोड़ मैं जावण ने तैयार हूं। और राजा, राणी सुनंदा, श्याम और वीर, वे वा नगरी छोड़ उठूं है जको रवाना हो गया। जका विश्वसनीय मंत्री हा, पड़ोसी राज्य रा राजा, जको कह्यो भाई, उण घमंडी राजा रे प्रजा ने पूछ्यो, बोलो थे राजा रूप में किणने देखणा चाहो? तो एक बूढ़ो आदमी हो, मंत्री जी हा, वे कईं, राजा ने अभिमान हो, लेकिन मंत्री जी कदेई नगरी रे लोगों रे हाथे अन्याय नी कीनो। सदैव वांरे हित रे मों काम करता और हित री ही बात करता। गांव रे लोगों सहमति जताई कि हमें मंत्री जी ने राजा बणावणा चाहों। तो मंत्री जी उठे रा राजा बण गया और अड़ोस पड़ोस में जिता भी राज्य हा, वांरे हाथे बहुत गहरी मित्रता राखी और गहरे हेत ऊं बे जको रेवण ढूका, राजपाट चलावे। अठीने राजा आपरी राणी सुनंदा और श्यामवीर रे हाथे हाथे रवाना हुया और आगे एक समुद्र पड़े। अब राजा रे चेतावनी दियोड़ी कि भाई म्हारो जित्ती बो में राजपाट है, उठे तक आप नी ठहरणो, तो समुद्र पार जाणो पड़े। समुद्र पार कर आगे जाणो। आगे कोई है जको समुद्र में मोटी मोटी नावां खड़ी, नावां खड़ी जणो राजा कह्यो, भाई, इण नाव रे मों बैठो, एन होमली तीर जाता रहो। अब राजा रे कने ताकत किणी वे? राजा रे प्रजा री। नेताओं कने ताकत किणी वे? प्रजा री, वोटों री। बाकी वोट नी देता वे नेताओं कने ताकत की नी रे। राजा री प्रजा ही जकी खिलाफ होगी और वा घमंडी राजा, राजा रो अभिमान राजा ने ले डूबो। और राजा उठूं मोटी नाव ही, उण नाव रे मों बैठण ढूका, नाव रो जको नावड़ियो हो, खेवटियो हो, वो कोई धूर्त आदमी हो। और धूर्त आदमी हो, अन राणी सुनंदा रे होमे देखियो, उणने जीव ललसायो कि भाई इणने जको अपनी पत्नी बणा दो। वो आदमी को ठा कुण ही है। अब राजा तो हा जणो तो अलग पावर हो, अन उठे तो हेंग तो ओळखता कोनी। इण आदमी ने दाऊजी अठे लारे राख दो, इणे जको राणी ने बेटूं ले जाता। तो उण सुनंदा जिण समय रे मों नाव रे मों बैठी है, जहाज रे मों, एन राजा अन राजा रा दो राजकुमार श्यामवीर बे आप जणो पाड़े बारे खड़ा हा, जड़े उण पाणी रे मों जहाज जको रवाने कर दी। राजा कहे, रुको, रुको, म्हारे मों बैठणो, म्हारे मों बैठणो, लेकिन उण खेवटिये बात मानी नी। और वो तो जको जहाज लेन गयो। अब राजा और राजा रा दो राजकुमार श्याम और वीर बे तो इण कोठे ही रह गया और राणी सुनंदा ने ले एन वो जहाज रे मों आप जणो आगे आगे गयो। उण जहाज रे मों और भी कई बड़ा बड़ा व्यापारी, साहूकार, सेठ, घणा ही यात्री हा। तो उण खेवटिये कऊं कीनो, राणी ने कह्यो, आपरो नाम कई है? म्हारो नाम सुनंदा है। तो मैं आपने जको म्हारी पत्नी बणावणो चाहूँ और आपरे हाथे मैं ब्याव करणो चाहूँ। सुनंदा उणने ना दे दियो कि मैं थारे हाथे ब्याव कदे ही नी करूँ, चाहे मैं मर जाऊं पण थारे हाथे ब्याव नी करूँ। थे म्हारे हाथे धोखो कियो और म्हारे पति ने थे लारे राख दियो, म्हारे छोटा छोटा बालक बचिया है, बोने थे लारे राख दिया और मने थू माड़ी जबरदस्ती लेन जावे और थू म्हारे हाथे ब्याव कर दे कई? कदे ही जिंदगी में थारे हाथे ब्याव नी करूँ, मरणो कबूल है। और घणी आनाकानी उण करी राणी है जको उण बहुत ज्यादा विरोध कियो उण समय में। उण खेवटी देखियो, अपणे तो वस री बात है नी, पर हमें इयो करो, इण स्त्री ने बेच दो, स्त्री ने बेचो, इण बदले अपणे जको पैसा आएगा, पर इण स्त्री ने राखे को। उण जहाज रे मों आप जणो घणा ही मिनख बैठा, पण है ओळखीता हा कोनी। उण खेवइये रे जको होमली तीर एक आदमी ओळखीतो हो, उण आदमी जान हो मिलियो अन बात करी। उण तीर मैं कोई स्त्री ने लेन आयो अन विचार तो मैं ब्याव करूं, पर आ बहुत ज्यादा विरोध करे, मैं उण तीर लेन आयो, मने तो उण तीर जाणो पड़ी। जबरदस्ती ब्याव करो तो काम नी आवे। एक कोई सौदागर हो, एन सौदागर ने कह्यो, भाई, थू मने पैसा दे दे, मैं थने आ स्त्री दे दूं। सौदागर आप जणो 100 मोहरों दीनी, किने? उण खेवटिये ने 100 मोहरों दीनी ने उण स्त्री ने खरीद ली, किने? सुनंदा ने। खरीद ने आपरे घरे लेन गयो। घरे ले जान सुनंदा ने कह्यो, ले, म्हारे हाथे ब्याव कर। क्यों? थारा हाथे ब्याव क्यों करूं? किणी अनुमति हूं करूं? अरे, म्हारो ब्याव होड़ो है, म्हारे तो दो बच्चा भी है, और थू जबरदस्ती म्हारा हाथे ब्याव क्यों करे? कुण है थू? कह्यो, मैं तने खरीदी है, थारा पैसा दिया है। पैसा दिया है? कि हाँ सा, मैं पैसा दिया है। अब उण सुनंदा मन में विचार देखियो, इणी तो कोई गलती नी है, इण तो म्हारी कीमत देन पसे मने खरीदी है, इणी गलती कई है? इण वास्ते इणे हाथे ब्याव करणो ठीक है, लेकिन नी, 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 मैं तो एक राजा री राणी हूँ और मैं ब्याव करूँ जणो तो म्हारो धर्म भ्रष्ट हो जाई। राजा रो अभिमान है, उणे कारण आपणे में ए जको फोड़ा पड़े, लेकिन दूसरे रे हाथे ब्याव आपे कदे ही नी करो। राणी सुनंदा बहुत ही सुंदर जवाब दियो, बहुत ही अच्छो जवाब दियो। राणी सुनंदा कह्यो, ब्याव तो मैं कर लेऊं, पण 2.5 साल तक, यानी 2 साल अन 6 महीनों तक मारे लारे मारे पति नी पूगा, तो मैं आपरे हाथे ब्याव कर लेऊं। जे 2.5 साल रे मों मों मारे पति और मारा बच्चा मारे कने पूग गया, तो आप जितनी भी मारी कीमत दीनी है, बा कीमत मैं आपने पासी दिराऊं और मैं आपरे हाथे ब्याव जिंदगी में नी करूं। सौदागर उणने तो रुपया देवड़ा जणो वो ब्याव करने री केवतो, उण राणी सुनंदा कह्यो, भाई मैं आपरा कीमत पासी दिरा देऊं, जे 2.5 साल में कोई लारे नी आया तो पछे मैं ब्याव कर देऊं। तो उण सौदागर आ बात राणी री मान ली। अब आ राणी री बात उण सौदागर मान ली। अब यूं करते करते बा राणी तो आपरे उठे ही देखी। अड़ने घमंडी राजा री नगरी, उठे राजा मंत्री बण गया। एन अड़ने हमें देखो, राजा खुद आपरे दो राजकुमारां ने ले एन पैदल पैदल रवाना होया। अब है जको पैदल पैदल रवाना होया, बेवतो, बेवतो, बेवतो आगे जको उठे नावां तो घणी ही, जाजो घणी ही, कोई जाज रे मों बैठा, एन होमली तीर राजा ही पूग गया। अब राजा होमली तीर पूगा, पण राजा रे ठिकाणो को। राजा रो घमंड राजा ने ले डूबो। राजा मन में विचार देखे रे, मैं घमंड नी कियो वेतो तो कदाचित मैं मारा राज्य हूं वंचित नी होतो। खाती पीती डोकरी ने घर में घाल दियो घोड़ो। रोज राबुड़िया खावती, लूण मरच रो फोड़ो। आज पैरण ने पगरियो ही नी मिले, धन संपत्ति कईं नी है। पण खैर, अच्छी जगह देख न अपनो कोई व्यापार, कोई धंधो शुरू करो। हाथ तो कियोड़ो तो हो कोनी, पण कोशिश करो, कोशिश करण वालों री कदेई हार कोनी वे। राजा आगे आगे जावे, आगे कोई नदी पड़ती, नदी आगे कोई बड़ो शहर हो, तो राजा कने कोई पैसा टका हा कोनी, होमले तीर जाणो जणो जावे कीकर? पैदल, पैदल, पैदल नदी ने पार करनी। नदी रो बहाव तेज हो कोनी, कम हो। राजा आपरे बड़े राजकुमार श्याम ने ले एन होमली तीर छोड़ वीर ने लेवण वास्ते आया। राजा वीर ने लेवण वास्ते आया, वीर ने कह्यो, वीर, तू मारो हाथ पकड़, मैं जको थने लेन होमली तीर जाऊं परो। राजा उण वीर ने लेन होमली तीर रवाने होण ढूका, राजा रो पग फिसलियो और कोई है जको गड्ढो हो नदी में, एन राजा उण खाडे रे मों हेठा पड़ गया। राजा उण खाडे रे मों हेठा पड़्या, नदी रो बहाव हो, जठे खाडो वे उठे भंवरी पड़े, एन उण पाणी रो जको गोटो बंधे, उण गोटे रे हाथे राजा नदी रे मों बह गया। अब वो एक राजकुमार वीर हो जको वो दौड़ परो न पासो हागी तीर गयो। अब श्याम तो होमली तीर, वीर लारली तीर, एन राजा पाणी रे मों बह गया। राजा पाणी रे मों बह गया, अब राजा रो कोई धणी नी। उण नदी रे मों, नदी रे पाणी रे मों कोई मोटी मछली ही। वा मछली ही जकी राजा ने आप जणो खा गई। राजा ने निगळ लिया तो मछली ही तो घणी मोटी, पण राजा ने पूरा ही पूरा पेट रे मों बा मछली मों बा जको पसा नी सकी। इण वास्ते राजा रो मुंडो जको मछली रे मुंडे में बारे रख्यो। अब मछली रो मुंडो ही भेळो वे नी, राजा मछली रे आधा पेट में, आधा मुंडे रे मों, अन मछली रे तो आप जणो हाई पोंतर गई। अब आ पाणी हूँ तिरती, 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 आप जणो बहुत दूर तक गई तो परी। नदी हूँ एक किनारे जा, एन बा बाको पाड़ पड़ी। और पड़ी पड़ी, आप जणो मछली बा जीवती। अब आधी मछली पाणी में, आधी मछली बारे। आ मछली जीवती, अड़ने कईं एक बे जो एक साइड में तो श्याम हो ने एक साइड में वीर हो। उण नदी रे किनारे कोई मछुआरा हा जको मछली पकड़ने वास्ते उठे आवता। मछुआरा मछली पकड़ने आवता ने दो बालकों ने ऊभा देख्या, एक अण तीर रोवे ने एक अण तीर रोवे। एन उण श्याम ने वीर ने दोनों ने भेळा कर मछुआरे आपरे कने लाया, कह्यो, रो मती, थे कुण हो? कह्यो, मारो नाम वीर है, इणरो नाम श्याम है, म्हे दोई भाई हों। तो थोरे माँ बाप बीजा कुण है? के माँ है न बाप है, कुण ही नी है। बस आभे नोख्या है, एन आ धरती झालिया है, बीजो मारो धणी कुण ही नी है। मछुआरा कह्यो, जणो तो बहुत ही बढ़िया, म्हारे है कोनी संतान, थोरे है कोनी माइत, तो थोरी बढ़िया बात है, म्हारी बढ़िया बात है, थे है जो म्हारे घरे आ जाओ। अब मसुआरो उण श्याम और वीर ने लेन आपरे जो घरे जातो रहे। मसुआरे री पत्नी इण बालकों ने देखन इतनी बड़ी खुश हुई कि भगवान दिया है। वांने सहलाया, अन वांने जको लाड लड़ायो, वांने खाणो बीजो जिमायो, अन बड़े प्यार हूँ है जको बे दोनों बालक उण मसुआरे घरे रेवे। मसुआरे री पत्नी ही वा है जको वांने एक माँ रो प्यार देन वे उणने माँ कहन माँ बेटे रो वो प्यार आपस में आराम हूँ रेवे, कोई तकलीफ नहीं। अड़ने राजा आप जाणो मसी रे पेट रे में राजा हूँ हाप ही बारे निकलीजे नी, और मसी बा तड़पे, राजा ही आपरे मों उण मसी रे पेट रे मों, करे कई। उण नदी रे किनारे कहूँ कुम्हारों री बस्ती। कुम्हारों री बस्ती जो एक कुम्हार हो जको वो पाणी लेवणे वास्ते नदी रे माथे आयो। नदी रे माथे पाणी लेवण आयो ने एक मछली आपरो मुंडो फाड़ोड़ो न बा जो मोटी मछली पाणी बारे पड़ी। कुम्हार देख्यो इतनी मोटी मछली ना पाणी बारे पड़ी है, थोड़ो धक्को दो जको बेचारी आ पाणी रे मों पड़ जावे। कुम्हार उण मछली रे धक्को देवण वास्ते नेड़ा गया के मछली रो बाको फाटोड़ो। मछली रो बाको फाटोड़ो अन मुंडे रे होमे देख्यो अन मोय एक आदमी। कुम्हार देख्यो आ कई बात, मछली रे मुंडे में आदमी, अन ओ है कुण? अब राजा हूँ तो बोलीजी नी, क्यों पीसीजोड़ा हा। और वो न मती वो मछली मिनख ने खायो है, अब मछली हूँ अठी हूँ फुरीजे नी। तो कुम्हार घणी कोशिश करी उण मछली रे मुंडे में उण आदमी ने बारे काढ़ने री राजा ने, लेकिन वो आदमी बारे निकल्यो कोनी। इतो काबू हो गयो। जणो कुम्हार कने बीजो तो कई साधन हो कोनी। कवाड़ी आपरे कने ही जको कवाड़ी वो मछली ने काटनी शुरू करी। मछली ने काटी, उण समय में एक आदमी निकल्यो, आदमी बिल्कुल बेहोश, होश है ही नी आदमी। अब कुम्हार उण आदमी ने ले, अन वे राजा हा, कुम्हार उण राजा ने लेन आपरे घरे गया। अन आप जाणो स्नान बीजो करायो, कपड़े रे मों पलेट राजा ने हुणाया। कुम्हार ने ठा नी के एक राजा है। राजा ने जो आप जाणो 12 घंटा पछे होश आयो, पाणी पायो राजा ने, भोजन बीजो जिमायो। अन कुम्हार पूछ्यो, आप ठीक हो? कि हाँ, मैं ठीक हूँ। तो आपरो नाम कई है? अब आपरो नाम कहूँ बतावे? म्हारो नाम तो सत्यवीर है। सत्यवीर है। तो आप अठे? के अठे आवणो तो पूछो ही मती, मैं तो कोई काम काज वास्ते आयो, धंधो करने वास्ते आयो। आपरे कने कोई धंधो वे तो मने लगा दो। अब राजा कहूँ, अब राजा ने वो घमंड हो, अभिमान हो, जको हैंग राजा रो दूर हो गयो। राजा रे मन रे मों कुम्हार रे प्रति इतो प्रेम जागृत होयो कि भाई भलो हो जो कुम्हार रो कम कम म्हारा प्राण तो बसाया है। और मछली रे पेट में इण मने बारे काढ़िया। और कुम्हार बा सारी बात बता दी कि भाई आप मछली रे पेट रे मों हा न मैं जको कोशिश घणी करी खींचने, पण आप बारे निकल नी पाया मैं हूँ। पर मछली ने काट न आपने बारे काढ़िया। अन सत्यवीर है जको धन्यवाद दिया, वाह रे वाह, वाह रे वाह, आप तो है जको म्हारे वास्ते तो भगवान साबित हुआ, बाकी म्हारी तो मौत ही। और कुम्हार कह्यो, भाई भगवान एक अलग चीज है, मैं तो मिनख हूँ सा, भगवान री बराबरी मैं नी कर सकूँ, म्हारो जको काम हो जको मैं काम कियो। अब राजा मन में विचार देख्यो, इण कुम्हार रो एहसान कीकर उतारूं, कुम्हार रे कोई धंधे रे मों सहायता करो, हेल्प करो, इयो करने कुम्हार रो एहसान आपे जको उतार सको, नी तो कुम्हार रो एहसान आपे उतार नी सको। तो कुम्हार कई करे, मटका घड़ने रो काम करे। तो राजा उण माटी है जको लावण वास्ते आप सहायता करे, माटी खूंदणे रो प्रयास करे, खूंदे, अन मटका आप जाणो अठी अठी ठिकाणे जमावे, अन बहुत अच्छी है जको उणे जको कुम्हार रे घरे काम करण लाग गया राजा। अब राजा रो अभिमान तो हो ही नी। राजा आपरो नाम सत्यवीर बतायो और इयो करते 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 अब राजा हो ही नी, जका वे बात आप राजा रे मुताबिक ही करी, अन राज्य रे मुताबिक ही बात करी। कुम्हार ने सोम वे अन रोज एड़ी एड़ी कोई बात हुणावे, कुम्हार री बातों रा शौकीन हो। अन राजा री बातों ने होकारा घणी देवता, आपरे जो दोनों बातों करे। अब बातों करते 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 उण नगरी रे जका राजा है नी, वे राजा खत्म वेगा और राजा रे कोई संतान ही कोनी। राजा खत्म होगा, राजा रे संतान ही कोनी। अबे जको हाळी बाळदी, नौकर साकर, संतरी मंत्री हैंग भेळा होया, गांव रा मिनख भेळा होया, मीटिंग राखी। और उण मीटिंग रे मों कुम्हार ने उठे बुलायो। हैंग गांव रा मिलन बात विचारी कि भाई हमें राजा बिना तो नृप बिन नगरी सूनी। जिण नगरी रे मों नृप नहीं वे, राजा नहीं वे, तो वा नगरी बिल्कुल सुनसान है, वा नगरी सूनी है। इण वास्ते नगरी रे मों राजा होणा तो बहुत जरूरी है। और राजा हमें बणाओ किने? राजा रे तो कोई संतान है कोनी। यूं करो, आपे जको हथणी रो बच्चो लाओ, हथणी रो नैनो बच्चो लाओ, एन हथणी रे बच्चे ने हूंड रे मों एक माळा पहरा दो। और भगवान ने भळा दो, हथणी रो बच्चो जिने गळे रे मों माळा पहरावे नी, वो आपणो राजा। उणने राजा मान ल्यो और राजगद्दी रे माथे उणने बैठा दो। अब गांव रा हैंगो ई बात कर, इण बात रे मों सहमति जताई। अब सब री बात ठीक है, सब री राय मिले जणो बात मजबूत हो जावे। एक हथणी रो बच्चो मंगायो, बच्चो मंगान गांव रा गांव गैर पूरो पूरो भेळो हो गयो। एन कुम्हार है जको आपरे घरे सत्यवीर नौकरी करे, उण सत्यवीर ने आप जणो हाथे हाथे उठे आज राजा कुण बणे, एन हथणी रे बच्चे ने माळा दे, माळा किने गळे में पहरावे, तो सत्यवीर आप ही हालो जको आप ही देखो। कुम्हार रे हाथे हाथे सत्यवीर उठे जाता रहे। वे भी राजा हा, पर वे राजा एक समय हा, घमंड रे कारण आपरो राजपाट, धन, दौलत, मैन, माळिया सब है जको गंवा बैठा। पर कहे नी, हैंग दिन हरीका को वे नी। एड़ो ही समय आयो, राजा रो राजपाट निकल गयो। पर कहे नी भगवान, जिण दिन हामी विचारे उण दिन हैंग हमो वे, हैंग बढ़िया वे। अब गांव रा पांच मिनख उठन बा माळा लीनी है, सत रे परवाणे माळा परी ले हथणी रे जको हूंड रे मों पहरा दी। और कह्यो, वो हथणी रो बच्चो है, और उणने कह्यो, भाई, म्हारे जको राजा हमें बनने रे लायक वे, उणने गळे रे मों ले जा, आ माळा पहरा दो। अब वो हथणी रो बच्चो हथणी ही, वा सूंड रे मों माळा ले, उण गांव रा मिनख हैंग बैठा हा, कई जको। किने किने विचार आया कि भाई मने माळा परी पहरावे तो मैं राजा बण जाऊं। वो हथणी रो बच्चो फिरतो, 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 फिरतो कुम्हार रे कने खड़ो एक आदमी सत्यवीर, जिने गळे में माळा पहराई दी। अब सत्यवीर रे गळे में माळा पहराई, गांव रे किणी मिनख कह्यो, रे भाई, ओ इयो कीकर हो सके? ओ तो कुम्हार रे घरे नौकरी करे ने एक नौकर है कुम्हार रो। ओ अपणे राजा बनने रे लायक नहीं है। कह्यो, भाई, आपे तो हमें भगवान रे माथे घाली है, सत माथे घाली है। कायदो तो हो के एक हथणी जिने माळा पहराई वो अपणो राजा होणो चाहिए। हैंग गांव रो राय वे तो दोबारा प्रयास कर दो। तो गांव रो हैंगो ही कह्यो, एक बार भळे प्रयास करो। तो वा माळा ले परी आप जणो बीजी बार है जको हथणी रे उण बच्चे रे हूंड में घाली। वही बच्चो फिरतो, फिरतो, फिरतो सतीवीर रे गळे रे माळा पहरा दी। माळा सतीवीर रे गळे में पहराई न कुम्हार बहुत बड़ा राजी हुआ, भाई म्हारे घरे नौकरी करे, उणने गळे में माळा पहराई है तो अपणे कहूँ बहुत ही बढ़िया बात है, बहुत अच्छी बात है। तो गांव रो हैंग मिनखो आप जणो राजा मान लिया, एन ढोल नगारा शहनाइयों बजावते हुए बहुत बड़ी राजी खुशी हूँ एन राजगद्दी माथे बैठा मोर तू है जको राज तिलक कर दियो। पर एक समय राजा रे मों घमंड हो, वो घमंड तो सूर सूर हो गयो, पर कुम्हार उणी जिंदगी बसाई, कुम्हार उणो है जको जिंदगी बसावण वालो, प्राण देवण वालो हो। तो अब सत्यवीर उठे रा राजा बण गया, तो कुम्हार ने पोंतर जावे जणो तो फेर भळे अभिमान हो जावे। कुम्हार ने उण दरबार में बुला, एन घणो हारो धन दियो, जमीन दीनी, कह्यो कोई बात री कमी वे तो अण दरबार रे मां जाणो। कह्यो धन मने घणे जरूरत नी है, धन इतो ही सहीजे, मारो गुजारो हो जावे, मैं तो मेहनत कर कमान खावण वालो हूँ। तो राजा ने ठा हो, जको अपणे प्रति अच्छो भाव राखे, उणो तो है जको अपे ईश्वर मत राखणो ही नी, लेकिन अब अपे राजा हो, पूरी नगरी रा लोग है, अपो ने हैंग समान भाव देखे, राजा रे रूप में देखे। तो राजा रो एक कर्तव्य है कि पूरी नगरी ने आप जणो सुख देवे, कदी दुख नी देवणो। तो सत्यवीर बहुत ही अच्छी तरह राजपाट चलावे। एन कुम्हार रे घर रे में आप जणो कोई बात री कमी नी। कुम्हार मन में विचार देख्यो कि अपणी पायोड़ी आडी आई, कोई मिनख री मदद करो तो आप जणो खुदा पासी अपणी मदद जरूर करी। और अठीने आप जणो वो सौदागर हो नी, जको राजा री राणी सुनंदा ने आपरे उण एक खेवटिये कनूं खरीदियो। वो व्यापार रे वास्ते फिरतो फिरतो उणी राजा री सत्यवीर नगरी रे मांय गयो। उठे आयो, नगरी हूँ बारे आपरे, आप जाणो, किराए मकान लिया, अर मकान किराए ले सुनंदा ने उण मकान रे मों राख दी। और सौदागर हर समय उण राजा री नगरी रे मों आन राजा हूँ मिलता, बातचीत करता। अब राजा तो बे जीवता रिया कोनी, पर उठे रा नया राजा सत्यवीर बण्या। और सत्यवीर कने जा अन रामा सामा किया, अन कह्यो, मैं जको बहुत बड़ो सौदागर हूँ, अन आपरी नगरी में व्यापार करणो चाहूँ। बिल्कुल व्यापार करो, आराम हूँ व्यापार करो। अब सौदागर अनुमति लेन राजा सत्यवीर नगरी में व्यापार करे। राजा रो उठे कहूँ दम घुटण लागो। बैठा बैठा ने विचार आयो, कठे म्हारो श्याम, कठे म्हारो वीर, कठे म्हारी राणी सुनंदा। हे भगवान, मैं अनीति तो घणी करी, पण अब मैं जको किणे हाथे अनीति नी करूं। अन हे भगवान, आप हूँ गुजारिश है, हे प्रभु, म्हारा राणी और टाबरां ने मने पासा मिला दो। राजा एक समय नदी रे किनारे फिरता फिरता जावता, मछुआरो उठे मछलियों पकड़तो। मछुआरो मछलियों पकड़तो, मछुआरा ने हमासार पूछ्या ने कह्यो, रे भाई, ए मछलियों कठे बेसो? आपरी नगरी में बेसूं महाराज। अच्छा, तो मछलियों बेचने आपरे घर रो गुजारो चल जावे? बिल्कुल महाराज, बहुत अच्छी तरह। पहला तो म्हारे बड़ी मुश्किल हूँ चलतो, अन दो ए बच्चा मने मिलिया है, उणे बाद रे मों तो म्हारो भाग ही खुल गयो, बहुत बड़ा होशियार है। राजा उण बच्चा रो हामे देख्यो, अन राजा री यो मों यो प्रेम जागृत होयो बच्चों रे प्रति। मछुआरे ने कह्यो राजा सत्यवीर कि आप इण बच्चों ने पढ़ाया लिखाया? कि मैं पढ़ाया लिखाया कईं नी, तो ये बच्चा पढ़ने लिखने रे लायक है और म्हारे दरबार में भेज दो और उठे मैं नौकरी लगा दूं, मछलियों पकड़ने रो काम ओने मत दो। तो कोई बात नी महाराज, आपरे दरबार में नौकरी घणी करी, इने आप ले जाओ, थोड़े ढूके जितो वेतन दीजो। अब मछुआरा रे उण दोनों लड़कों ने, श्याम और वीर ने लेन राजा आपरे दरबार में गया। राजा आपरे दरबार में गया, उण बात ने समय कईं है, दो एक साल तो बीत चुको हो बिसड़ियों ने, पर आप जाणो 2 साल हूँ राजा ने उणियारे हूँ तो राजा वोने जो कोई जाण नहीं पाया, क्योंकि काम काज रे हिसाब हूँ, धंधे रे हिसाब हूँ, वोरो रंग रूप, हाव भाव, व्यवहार हैंग चेंज हो गया। नी ओळख सक्या, लेकिन राजा रे अंतरात्मा में उण लड़कों रे प्रति प्रेम हो नी, वो प्रेम घड़ी घड़ी हूँ यो कहे कि भाई राजा आपरे ये राजकुमार है, पर राजा यो जाणता कि म्हारे एड़ा राजकुमार होता। राजा वारो मन राखता। एक दिन सौदागर दौड़तो दौड़तो आयो, कह्यो, महाराज सत्यवीर, म्हारे उण जठे मैं किराए रहूं उठे रात में कोई चोर आया, इण वास्ते पहरेदार मेलणा पड़ी। जे आप कोई पहरेदार मेलो तो म्हारे उठे चोरी नी वे, क्योंकि मैं कई दिनों व्यापार करूं, म्हारे धन संपत्ति उठे राखोड़ी है, तो उण नंगे कुण राखे? मैं खुद तो नंगे राख नी सकूं, मने व्यापार करने जाणो पड़े, आप है जो पहरेदार मेलो। राजा कह्यो, पहरेदार किणने मेलूं? आपरे दो आदमी है, उण दोनों ने मेल दो। तो राजा श्याम और वीर दोनों ने पहरेदार रूप में उण सौदागर रे घरे मेल दिया। अब श्याम और वीर री माता सुनंदा बा उण सौदागर रे घरे, उणने 6 महीना कम पड़े, 6 महीनों बाद में उणरा पुत्र और राजा नी मिले तो बा सौदागर रे हाथे ब्याव उणने वचन अनुसार करणो पड़ी। पर 2 साल तो बीत गया, 6 महीना हाल तक बाकी। अन भगवान हूँ बा राणी सुनंदा प्रार्थना करे, प्रभु, म्हारा बिछड़ियोड़ा परिवार है, सदस्य है, वोने मिला दे। अब आ भगवान हूँ प्रार्थना करे, रात रे में सौदागर कठे आपरे जो धंधे रे वास्ते गियोड़ा, वे दोनों श्याम और वीर उठे पहरो लगावे। श्याम ने नींद आवण ढूकी, वीर कह्यो, रे भाई, नींद आवे, आपणे पहरे माथे राखोड़ा नींद ले दोनों कठे। तो नींद में बोला बोला बैठो ना आवे। वीर कह्यो श्याम ने, तो एक कोई कहानी हुणा दे, तो आ जको आपणी नींद उड़ जावे। तो श्याम कहानी हुणावणी शुरू करी वीर ने, और वा कहानी कहूँ ही, कह्यो कहानी मैं आपरी आपरी हुणाऊं। कीकर? कहूँ एक कोई राजा हा, राजा ने अभिमान घणो, घमंड घणो हो, आपरी होभा हुणने रो बहुत अच्छो शौक हो। तो राजा ने होभा हुणनो शौक हो, राजा ने आप जाणो एड़ो घणो घमंड होयो ने एक बार नगरी लोगों कोई खिलाफ बात कर दी। पड़ोसी राज्य रे हामे हमलो करणो चावया, लेकिन हमलो करने रे बजाय खुद ने हार खाणी पड़ी। और उठूं है जको बाहर काढ़ दिया। राजा री राणी ही, उण राणी ने आप जाणो कोई एक जहाज हलावणी हो जको मोय बैठा दिया, राजा ने और दो बालकों ने लारे छोड़ दिया, राणी ने लेर गया। अब वो आगे कठे लेर गयो, उणी तो राणी जाणे। पर वे दो बालक हा, आपरे पिता रे हाथे हाथे कई दिन घूमिया। थोड़ो दिनों बाद में और पिताजी उण बालकों ने नदी पार करावणी चावता। ए वीर, तू तो लारली साइड रह गयो, मैं आगली साइड रह गयो। राजा ही उण नदी रे में बह गया। हे वीर, आ कहानी अपने दोनों री है, लेकिन आ कहानी अधूरी है। आ पूरी कहानी करणी हो कोई वे तो भगवान ही कर सके, बाकी इण कहानी ने पूरी करणी हो मने कोई दिखे है कोनी। वीर री नींद तो उड़ गई, पर हाथे हाथे उण श्याम और वीर री माता सुनंदा ही, उणी भी नींद उड़ गई। उण आ बात हुणी, मन में विचार देख्यो, रे, ये तो म्हारा ही बेटा है, श्याम और वीर। और केड़ी हालत हुई है। आ जान श्याम और वीर ने कह्यो, पुत्रों, मैं आपरी माता सुनंदा हूँ। माँ ने देखीन बेटा बहुत बड़ा राजी हुआ और कह्यो, माँ, थू अठे? तो राजा रे दरबार में हालो आप, आपने न्याय मिली। के राजा रे दरबार में हालूं कीकर? ओ जो सौदागर है, अण सौदागर मने कीमत हूँ खरीदी है, 2.5 साल रो केवड़ो है, 2 साल निकल गया। 6 महीनों बाद में म्हारा हाथे ब्याव करी, मैं दूसरो ब्याव करणो नहीं चाहूँ। तो आप यूं करो, आप यूं करो, अठे जको पैरो लगाओ, एन मैं ईजी व्यर्थ ही है जको आपरी शिकायत करूं, थोरी शिकायत करूं उण सौदागर आगे। और सौदागर धके शिकायत करूं के हूं मने दुख दियो बालकों, बालकों दुख दियो, जणो थोने दोनों ने पकड़न सौदागर राजा कने लेन जाई। राजा कने लेन जाई जणो थे कह देजो मैं तो उणने माँ मोनी, और आ बात राजा नी मोने जणो कह देजो उणने जको स्त्री ने बुला दो। एन उठे जको मने बुलाई, जणो थे मैं जको थोने गोदी में बैठा देऊं और राजा ने आ बात कह देऊं, राजा आपने न्याय दे दे। वाह भाई, अड़ने तो सौदागर रात रे मो घरे आवे, एन अड़ने वा सुनंदा जोर जोर चिल्लावण ढूकी, बचाओ, बचाओ, बचाओ। सौदागर दौड़ता दौड़ता आयो, कह्यो, कई हुयो? कई कोई नी। आपरे केड़ा दो है जो पहरेदार लाया, ओए मने दुख दियो। है नी? ओए है जको मने भली बुरी कह्यो। अच्छा, आ हिम्मत ओरी, अने पकड़न लेन हालो। बोन राजा रे दरबार में लेन गया, कह्यो, महाराज, ए आपरा केड़ा सेवक है और म्हारे उठे आन आप जाणो मैं तो अने रखवाली रे वास्ते लेन आयो, ओए तो चोरी करियो। राजा बोने सजा देवण ढूका, कह्यो, महाराज, बोने सजा क्यों देवो? और मैं चोरी कई करी? और कह्यो कण? कह्यो, म्हारे उठे स्त्री है, उण स्त्री कह्यो। के उण स्त्री ने लान पूछ लो, मैं अगर चोरी करी वे तो, और उण स्त्री रो नाम लियो वे तो। सौदागर ने कह्यो, बुलाओ, वा स्त्री कुण है? सौदागर आपरे जको उण सुनंदा ने बुलावण वास्ते आया। एन सुनंदा कह्यो, ए तो म्हारा ही बालक है महाराज, और म्हारे बालक, ए म्हारा ही पुत्र है। और मिलने वास्ते मैं आपरे दरबार में आई हूँ, आप कने न्याय वे तो मने न्याय दो, ए म्हारा पुत्र है, जो मैं और म्हारे पुत्र दोनों हाथे रहो। और सौदागर री कोई गलती तो नी है, सौदागर मने कीमत हूँ खरीदी। 2.5 साल रो मैं कह्यो भाई, 2.5 साल म्हारा बच्चा नी मिले तो मैं जो आप रे हाथे ब्याव कर लूँ, पर 6 महीना हाल तक बाकी पड़िया है, म्हारा बच्चा मैं हूँ मिल गया, म्हारा बच्चा है श्याम और वीर, और मैं ओरी माँ सुनंदा हूँ। इतनी बात करी राजा रे जको आंखियों में पानी आयो, क्योंकि राजा री रानी बा सुनंदा। के सुनंदा, मैं सत्यवीर। और रानी सुनंदा ने आपरे गले लगाई, आपरे बच्चों ने आपरे गले लगाया। और राजा ने बहुत बड़ो क्रोध आयो उण सौदागर माथे। रानी मना कियो, नहीं, अरे वो सौदागर सत्यवादी है, रुपया देन मने खरीदी, लेकिन मैं 2.5 साल रो काव गालियो तो ही म्हारी बात इण मान ली। इण वास्ते इने तो हम इनाम देणो चाहिए। और उण सौदागर ने इनाम दियो, इनाम देन आप जणो सौदागर ने कह्यो, जा थू थारे जको बीजी नगरी में कठी जा, धंधो कर। सौदागर तो आपरे धंधो करने वास्ते गयो। राजा सत्यवीर आपरे दो राजकुमार और रानी रे हाथे उठे आराम रेवे, एन खाया पिया राज किया। देखो, घमंड रे कारण वो नगरी छूटी, राजपाट छूटो, लेकिन जिण दिन पासो घमंड सूर सूर होयो और एक कुम्हार रे घरे ही राजा जान नौकरी करी, एन वो घमंड बिल्कुल सूर सूर होयो, तो पासा राजपाट सब मिल गया। देखो, आपो आपरे कर्मों री बात है और और हमेशा अच्छा कर्म करना चाहिए, दूसरों री भलाई रे बारे में होचणो चाहिए, दूसरों ने कदी हीन भावना ऊं नी देखणा। हमेशा जो के जीव पाळ पाळीजे, जुग नी पाळीजे। तो राजा हो तो राजा रे कायदे में रहणो चाहिए। राजा रो कर्तव्य है कि आपरी नगरी ने हमेशा सुख पहुंचावे। जो नगरी एक संतान रे बराबर होया करे और उण नगरी रे लोगों ने अगर दुख देवे तो भगवान उण राजा ने कदेई माफ नी करे। तो राजा अब बहुत बड़ा धर्मात्मा होया, महात्मा होया और धर्म और पुण्य रे मों हमेशा आगे रेवता, नगरी ने सुख देवता, एन आपरो चित्रे हूँ राजपाट चलावे, एन खाया पिया राज किया। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने बात और वीडियो पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी हुई तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। पासा मिलांला फेर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव।